बाबा। हाँ, अब पकड़े, सीसीटीवी जैसे जात हूँ बाबू मैं तोर। हाँ। भविष्य में जात हूँ। 2 किलो हाँ। प्याज, हाँ। अउ चार ठो पाउच का पाउच? लहसुन अदरक के पेस्ट। ए साले मन कहाँ सुते रहिथे, उठे नहीं। अउ आही तहन नखरा मारही साले मन। देखबे। कैसे करथस गा? पूरा गुंगवाट हे, आँखी काला फोटे कैसे लगथे? कस रे साले, चूल्हा मा बारबे तेना गुंगवाही नहीं, कैसे महमाही रे? तभो ले सबो घर बनथे गा, काकरो घर ऐसे नहीं गुंगवावे। बनथे, तुम माई लोगिन हे, तोर घर कौन माई लोगिन हे साले? तो तेहा नहीं हस गा? मैं माई लोगिन। वाह, तो माई लोगिन साले, अतका बड़ बाढ़ के कुछ करना न धरना साले, अउ का किथे माई लोगिन का से चल उल्टा के मोला। तभे कहिथँव मोर बर डौकी खोज दे, डौकी खोज दे के। खोज ना, हमला का हे? वाह, तो सियान बिना मैं अकेला जावाँ? वाह, संगवारी धर ले। संगवारी धर ले तो ते बोलबे तभे कोनो संगवारी जाही। भाई, नहीं बोलिए नहीं, तैं पूछ ना अपन संगवारी मन ले, कौन जाहू रे के। वो सब चीज ला छोड़। पहले मोर बाबा, एक काम करना। हाँ। मुरकू तल देते, कुर्रुम कुर्रुम खाते हो। तोर बर, हाँ? तोर बर मस्त भात रांधे बेटा, मुरकू मा नहीं मजा आवे रे। अरे तोला थोरे खाना हे, मोला खाना हे। तोला खाना हे, बना। ए, हवा थोकन मुरकू तल दे, तहन ना, एको झन टूरा मन ला खोजहूँ, संगवारी मन ला। मैं ना मुरकू तले ला अतका बड़ उमर में नहीं जानव रे, तो डोकरी दाई रहिस ना, हाँ। तेन बिचारी खुबोस, खुबोस होता रहे। हाँ। अब मोला तो नहीं आवे भाई। तो कैसे कराओ, मोर बर बिहाव कराबे धन नहीं करावस? जल्दी। तो कोनो ल कहिबे? काला? तैं संगवारी खोज ना जी, या चल मैं खोजे लागत हूँ। चल तो खोजे ल चल तो भैया, मोर बर बिहाव करा भैया, मैं कभू चिबरी खवात हस, कभू गिल्ला खवात हस। मोला जइसना आथे तइसना रांधथँव। मैं नहीं खाऊँ अइसने, अइसने मैं दिमाग खराब हो गया। अब नहीं खाता, चल जल्दी शादी कर। जा तो देती पर के नान नान टूरा मन के शादी हो गए हे। हाँ, मोला तेरा छट्ठी होने वाला है। हाँ, मोला मैं सुंदर खाई नहीं भैया। चल जल्दी। चल तो फिर। चल उठ। तो टूरा घर जाबो। अरे कोनो टूरा घर जा चाहे टूरी घर जा। चल, चल। संगवारी तोर होना। चल। ये रे, चल। सुन ना बाबा। हाँ। जाए बर जात हन, लेकिन बने सही आदमी घर लेगबे। अरे कालिया टूरा ल धर के जाबे ना, वो जानथे साले ह। वो साले थोकन हाफ माइंड लगथे गा। हाफ माइंड लगथे, तोला का करना हे, अपन काम से मतलब। देख भैया, जाहूँ तिहाँ साले गारी मार मत खवा दे, मतलब हाफ माइंड अरे मारबे करही, दू चप्पल तो मार ले, वाह। का फरक पड़थे? अरे करहा गोठियाथस गा, अभी बर ना बिहा। हव, कतेक दूर हे गा? ये तो थे बे, तो लकरे लकर हो गए थे। चल। सही घर हे रे? हव। साले मन तो भारी जोरदार घर बनावत गा। त जी, पैसा वाले आदमी हे, चल। हाँ, चल। चिल्ला। कालिया? ए कालिया भाई। कोन हो गा? ए दे हमन हा दे पारा के हरन। आई बाबा, तुमन हरव। आवा, आवा बाबा, आवा, आवा। सुन ना, हमन बैठे उठे बर अभी नहीं आए हन। बैठे बर नहीं आए हो? हाँ। त का चीज बर आए हो गा, बतावा? कालिया भाई हावे धनी? ओ, तोला का बताओं बाबू, ओखर दुख के मारे ना मैं आधा दुख हो गे हंव। कैसे? कैसे? पुलिस के नौकरी के चक्कर म कमीशन बनहा कहिके जात रहिस हे। हाँ। अब बन गे, कति मेर हपट के गिर गे, त याददाश्त ही गंवा गे ओखर। देखत हस बाबा? का बताओं बाबू, एकदम मोर ऊपर ना पहाड़ टूट पड़े हे सही म। भइगे। का करबे, खेत ला बेच के मैं अतेक बड़ घर ला बनवावत हंव। राहन दे बाबूजी, भइगे, भइगे, अब्बड़ तकलीफ हे गा। सुन ना। बता न, बता न गा। महूँ उही सिलसिला म आए हंव। महूँ हा डौकी खोजे जाहूँ कहत हंव। त ते डौकी खोजे जाबे, हाँ। त कलवा काबर लेगबे? मोर डौका एकलौता हरे बाबू, ओला झन ले। अरे, तू उही जानथे कि थेत बताथे बाबा। अरे, लेगे म कोई दिक्कत नहीं हे, हाँ। लेकिन परेशानी एखर सेती हे कि लेग जाबे, कोनो चाप चुभाई दिही। दादा। पगला उगला हो गे हे ना, तेखर सेती का करबे? इसी भी मोरे तो डौका हरे, का करबे? हाँ, हाँ। रखे लागथे। सही कह रहे भौजी, दुख ला मैं समझ सकत हंव। एक काम करबे, तभो ले आही ना, त ओला थोड़ा सा भेजबे घर डहार। मैं नहीं भेजंव बाबू, ओ गली डहार घूमत हे, तहीं मिलही ना त तहीं लेग जाबे ओला। चल त मैं एक बार देख लेता हूँ। हाँ, ध्यान दे रहिबे, एके झन डौका हरे मोर, ठीक हे? ऐसे का? हाँ। त काकर 10 झन रहिथे, त हमन करा के दे भौजी। ले ना बाबू, तहीं ह ना 10 झन डौकी बना लेबे, लेकिन मैं एके झन डौका म चलात हंव। मैं तैयार हंव, सारा एके झन नहीं मिलत हे, 4 साल हो गे खोजत। ले तोला ना, एक कोरी मिला डौकी। अरे। ले बाबू, ले। भौजी, तोर गोड़ कहाँ हे, दिखा। ले, ले भाई के खुशी रही, जियत रही, तोर चूड़ी अम्मर रहे, ले ले। तोर चूड़ी अम्मर रहे केहेंव गा। ले ठीक हे, मैं देखत हूँ उही डहर भौजी। हाँ, हाँ, ले ते गली डहर जा। हाँ, हाँ। अरे, जा तो। ये देखे, अइसने मरवाहूँ, मरवाबे नहीं ते ह। हाँ, कइसे? नीक लागत नहीं अभी भी। कहाँ नीक लागत हे? मोर बर अइसने टाइप से मत देखबे, बने टाइप से देखबे। देखा? कल का बने भैया, गोरी हे, नारी हे। चल, ओती देखबो ओला। तो जाने का, खोज के ला। चला। साला तो आज एक झन नहीं बचे। सब्बो आतंकवादी मन ला ठा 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 मारी डरहां। अरे साले। अबे आतंकवादी, साले ते मोर देश ला बर्बाद करे बर आए बे। आज ते नहीं बचस। ते चुपके चुपके मोर गांव में आए थे रे। पकड़ा गे साले, कोई पकड़ा, पुलिस वाला बे। अहू साले खोज खोज के परेशान होगे, कोन डहर हे ता। दादा, ए साला बेटा ह तिही हरे तइसे लगथे गा। माँ कसम उठवा दबोच दे हे। अउ अइसनहा संग में जाबे कइसे बब्बा हा? एक मार गारी खवा देही मोला। एकर संग में जाहूँ त माँ कसम सात जनम में डौकी नहीं मिले। ए, आतंकवादी बे, ए, अउ अतके छोटे आतंकवादी। साले अतके छोटे। अरे भैया, मैं कोन हस ते? समारू टूरा मैं। कोन समारू? मतलब वो समारू भी साला चोर हे। आज वो समारू, ए, कानून के टोपी ला नीचे गिरा दे बे। ला पिस्तौल ला धर। ला साले, पहली टोपी ल पहिना दे। अब देख। साले का करे ला हे? कहाँ कहाँ बम फिट करे हवे? नहीं करे हो। अगर मोर देश ला कोनो साले आँच पड़ा हे। अबे तू आज। ते कोन हस? अबे! ते समारू हरस। चुम्मन हरंव। चुम्मन? हाँ, तोर संगवारी। त चूम दंव का तोला? हाँ, हाँ, हाँ। ईमानदारी से बता कोन हस? अबे चुम्मन हरंव। बाबा भेजे तोर मेर। काकर बाबा? मोर बाबा। तोर बाबा तोर घर में रख। ये को आतंकवादी पकड़े हंव मैं। आज ये कानून के हवाले करूँ। फेर भाई, आ गया साले। तोर दिमाग ला, रुक बे, रुक बे। हाँ, का हो गया तोला? अबे साले, अबे ये वर्दी किस? अबे मोला वर्दी वर्दी का पहिना हे तुमन अबे? मैं का पहिना हे साले, ते पहिन के निकले, भौजी खुद बताइस हे घर के ना तो मैं, हाँ। जात हन भैया, जात हन, यहाँ साले भैया फेर मार डारही। भैया का, अबे साले। ए आतंकवादी, दू ठन अंगठी दिखाथस, कहाँ दिखाथस दू ठन अंगठी ला? सुन ना। आज मैं तोला नइ छोड़ंव। ये पुलिस के वर्दी देखत हस, एमा बड़ पावर होथे। साले। तो पाछू तो टावर निकाल दो बे। ए तो फेर गिर गे रे। साले फेर बइहा गे। सुन ना, आगे छोड़ ना, ननौ दम खुराक पानी। अबे मैं कति आगे रे? पहले ओला उठा। सुन, हाँ? बाबा भेजे तोर घर में मोला। अब चल, मोला जाना हे डौकी देखे बर। काकर मोर? मैं नइ देखंव। मोर हो गे, मोर चुक चुक ले बाई गोरिया के बाई हे। अच्छा, दोबारा नइ करंव शादी। मोर ऊपर तो देखबे करिया टाइप। तो करे। सुन ना। हाँ। अबे मोर टाइप मतलब तुंहर घर गे रहेंव ना। हाँ। भौजी माँ कसम भारी चुक ले दिखिस यार। ओसने टाइप से मोर बर खोज कहत हंव। अबे, त का आखिर घड़ी आके देखत रहे बे मोर डौकी ला बे। हाँ, तब जाबे त कहीं देखबे ताकबे नहीं का, एकदम अइसने थोरे बात कर लेबे। साले ते नियत को टच कर बे। अबे, वो एकदम आखिर घड़ी आके एकदम चुक ले दिखे का। अबे, वो चुक ले मैं देखूं बे, ते का पूरे देखे कर। त ते देखच नहीं। मैं कइसे नइ देखेंव बे? देखेंव तभे बिहाव करके लाएंव। अभी तो बतावत हे, सोती उती घुमात हे कि डिफाल्टर कइसे। ए यार, तोला त मालूम हे यार चुमन। वो साले चोरहा ल पकड़े जात रहेंव। हाँ। वो साले पिस्टल हाथ ले छूट गे। हाँ। एक ठो गोड़ भरकम खुसर गे। हाँ। अउ रट ले मुड़ी पथरा म लग दिस। ओ दिन ले साले के। खा डरिस तान कांदा ला। हाँ। सुन ना, चल यार जल्दी से बाबा मेर जाबो। हाँ। बड़ बेरा होवत हे। हाँ। संझ के निकलबो। चल त। चल ठीक हे। चल बे, चल जल्दी कर। चल। टाइम मत कर। चल। चल, चल, चल। बाबा देखते हो यार, तेहा तो भारी अलहना, माँ कसम तो हूँ। अरे भाई, याददाश्त गुम जाथे यार, एक के नहीं मोर। बाबा। का है बे? ए, ये डहर बैठे। बाबा, बाबा। चिल्ला, बैठ। मैं बैठा था। ये दे, हाँ। अइसे आदमी मेर भेजे रहे हस। हाँ। साले वो मेर मार धाड़ करा दिस, एक झन लइका घेंच ले धर ले रहिस हे। या। धन तो मैं कहूँ लेट करतेंव ना, हाँ। वो लइका मार डरतिस मसक के। अरे बात हे बाबा, ते जानत हस मोर भुलाए के आदत हे। साले मोर को चेतू के मारे थे जबरन के। हाँ। माँ कसम, ये मोर से अक्कल, पुलिस के वर्दी कहाँ लगे? हाँ। कमिश्नर बन गया है। अरे तैं हाँ, अरे का नहीं बन जाते, फिर भेड़ा भेड़ा रही गई। देख बाबा, तैं अइसे आदमी चुन के बला दे हस, हाँ। अइसने मैं खोज पाहूँ डौकी बता नहीं। अबे सब मिलही, मैं हूँ। अबे सुन। हाँ। ए हाँ, सादा आदमी। हाँ। एक ड्रेस देखही नहीं। हाँ। टूरी मन सब नाचही आघू आघू। आघू आघू। आघू आघू नाचही। हाँ। ये साले कहूँ मान के चल, अइसे कर पावत हे। ये फेर कइसे होगे बाबा? आतंकवादी। हाँ। मोर देश में आए हे। हाँ। खड़ा हो। हाँ। खड़ा हो, खड़ा हो। कइसे? कइसे? ते का करे ला? अबे, बबा ल धर देबे का? अबे, ते कोन हस? ये साले फेर मारे लगे बाबा। ते फिर मार देगा। कइसे? हे, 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 हे कराथे। साले। देखे, अभी धर दे रहिस ना तोला। आओ, ले काय हो गए, नहीं होएगा। काय बाबा? कुछ नहीं, बैठ। मोला काबर उठात हे यार, मैं बइठे रहेंव तेला। मैं कहाँ उठाएंव भैया, ते उठ के बबा ल धर ले, टेटवा ला। तोर बर ना केसरुआ कांदा लाय रहेंव, तेला खाए हस। हाँ। काकर खेसर कांदा? केसरुआ कांदा। हाँ। त तोर माइंड ह घूम गे। अरे यार, तुमन मार काबर खवात हव अइसने कांदा फांदा ल गा? ले, चल। अबे ना, मैं उसना कांदा खवाहूँ साले ला। हाँ। तो चल बाबा, बता। अच्छा, उसनबे। सुन ना, अब वो बात ला छोड़, हमन ला जाना है, जल्दी निकलना है बाबा। सुन। हाँ। एकर बर लड़की खोजना है। हाँ, ये तो चोखा माल खोजहूँ, मार कसम। पीछे करके। अउ तुमन दूनों झन ले जाना है। हाँ। अउ जल्दी खोज के आना है। हाँ। कुछ खाए चाटे के का? तुरंत एकदम मिल जाही कथस। अरे। चार पांच गांव जाबो, दू चार ठन दारू भट्ठी ल देखबो। दारू पी के मत जाओ साले, फेर एको झन नहीं दिही। ये तो वर्दी है। वर्दी कुछ नहीं करे, वो कुदाथे वर्दी। हाँ। वर्दी, हाँ। ओकर निकाल देबो सर्दी। हाँ, तो? सुन ना बाबा, पिछले बार अइसने गे रहे हन, हाँ। कतेकन पैसा खर्चा होगे? 8-10 हजार खर्चा होगे। हाँ। तो एकदम कइसे जाबो हमन, कोन डहर जाबो? तो अइसे करो ना। हाँ। वो एक झन बइगा है ना, हाँ। ओकर करा जाओ, हाँ। ओकर करा सलाह मशवरा ले लो कि कति जाबो, का जाबो भैया, तो मिले हमर। वो तो हे मेरा, वो नदिया करा म रहिथे, वो खड़हर मेरा, हाँ। गुठलू बइगा कथस का? हाँ, हाँ, गुठलू बइगा। माने जाने बइगा पगला। हाँ। जेकर लइका नहीं होथे, चार ठा लइका होवा देथे, अइसने बइगा। बिना शादीशुदा में? शादी होए लगथे बे, लइका। अरे, हाँ, हाँ। हैं? साले, अइसे आदमी यार। तो गाड़ी पेट्रोल नहीं डाले, गाड़ी चलही का? हाँ, हाँ। वो इसलिए वो डारथे पेट्रोल। नहीं, आजकल सनसनाट भागथे गाड़ी, उर्र। सुन ना, तुमन ना, हाँ। गुठलू बइगा करे जावा, हाँ। ओकर करे पूछ लू, हाँ। कति जान का करन, हाँ। वही तुमन ला बता। ए, बिल्कुल सही कहाथस गा। एती तेती भटकबो ना, तेकर ले बइगा में रद्दा बताबो। हाँ। नक्शा खसरा देखही, हाँ। तो बताही कति बर टूरी हे तेला। हाँ। माँ कसम, पूरा विश्वास हे ओकर ऊपर। जय गुठलू बाबा, आथन तोर शरण म। चलो तो फिर। हो। ले, ठीक है बाबा। मैं नहीं जाऊँ, हाँ। मैं सियान आदमी कहाँ जाऊँ यार? नहीं, मैं कहिते रहेंव बाबा, ते संग मत जा। ते जा, जब तक ढलंग जाबे, त हमन सटक जाबो रद्दे म। हाँ। तुमन जवान जवान जावा, तुम पेट्रोल नहीं रही ना गाड़ी में। हाँ। एक झन पेलिहा, एक झन चढ़े रहिहा। आप कहाँ एक बात बता, बुरा थोड़े मन दो भाई। नहीं, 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 नहीं। तोर बाबा धोखा हे। अरे, का करबे भैया, चलाए लगथे। पहली कहा पेट्रोल सिरा जाही कहिके। एक बार बिहाव बस ले होन देख, चल। पेट्रोल नहीं सिरावे का बता। अरे, ज्यादा गोठियाबो त बाबा, हाँ, अब ले जाओ जल्दी। चल, चल, चल। चल। कल टूरी खोजत आग लेगे, हाँ, हाँ। पेट्रोल मत सिरा जाए, नहीं तो रख देना। चल रे भाई, तैयार हो का? ए, अबे का तैयार होबे? अभी भैया मैं जान। स्टार टाइप के आदमी, हीरो टाइप के। चल, चल, चल। जल्दी चल। जागो, जागो, ओए, जागो, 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 ओए, जागो, जागो। जय गुरुवंतिन दाई। का गुरुवंतिन दाई? जब ले आज छूता मांगे हे, कुछ नहीं मिलत हे। बैगन। कोनो ग्राहक मन नहीं आवत भाई। त का करत हस? तोर होश आवत हे वा? अउ नया साल आने वाला हे। हई, सुघर खाए रहितेन, मुर्गा, बोकरा, सब नंदा गे। यहाँ तक के चिल्हरा असन नहीं मिलत जी, खातेन तेन हा। तही सिखोय हस। चेला बना हस मोला, मुहूँ ल भूख म मारत हस। निकलना हे काय जगला? जैसा कहा था तैसा कर। अउ जा खोज कर कोई ला, फंसा। कोई ला फंसा के ला लगही, तभे हमर बोकरा नहीं तो मोला भीख मांगे लग जाही। कुकरी खाय ल मिलही, पार्टी तभे बनही। अइसन धुरिया हे रे। अरे। तो टूरी खोजे साले मोर घर में डौकी तेन भाग जाही तइसे लगथे रे। डौकी बाद में खोजना हे, पहले गुठलू बइगा कहे रहिस ना, ओकर दरबार कोन मेर हे? ओकर दरबार का, ओकर साले कार ह नहीं दिखत हे। तोर चक्कर में मोर डौकी ला अकेला छोड़ के आया। अरे यार, तोर डौकी के देखइया कई झन हे, मोर देखइया कोनो नहीं। का कहे बे? अरे मतलब घर में आदमी थावे। अबे ते खइया खइया, आय बात करथस मोर भाई के बारे में। ओला छोड़ भाई, पहले चल जल्दी से गुठलू पैगंबर मन ले। माँ कसम तो रंडवा मार जाऊँ, जैसे लागथे। गुठलू का तो कांधा में ले चल। चल। अबे, हैं? दिखत हे का गुठलू बाबा के दरबार रे? साला सन्नाटा दिखथे, मरमुरा ही का? लगथे उही मन हरे, चल तो। देख कैसे पान खाय थूके बरोबर ओकर मुंह दिखथे रे। ओकर माथा खिल्ली में का हे रे? बैगा महाराज। ये अंदर में घुसर। हैं? अंदर बाहर। ए दादा, गुरुवंती, पुलिस आत हे, करिया करिया दिखत हे ना। अरे! हाँ। आगे का करना, असला करो कति गए रे। दादा। पीछे बैठे रहिस का, देखे पीछे ना। ये दादा। पुलिस वाला छापा पड़ गे का, हमर दू नंबर के काम ला जान रहिस का? भाग दादा। भाग, भाग, भाग। हैं? तुमन कति गए रे? कहाँ गए? ए साले मन तो अइसने उड़वाथा। अबे, तोर आधा इही नाम से ना भाग जाथे। अरे तो एमन रहना चाहिए, हमन ग्राहक की तो, हमन अपन समस्या ल हल करवाए बर आए हन। सुन ना, तोला कहे ड्रेस ल उतार के चल कहिके, डर्रा के लुका गे नहीं। ड्रेस हे, ये ड्रेस हे मोर शान हे, ये मोर जान हे, छत्तीसगढ़ के पहचान हे। चल रे दादा, मोर अभिमान हे। चल पहले ओती देख, बाबा एती लुका गे डर के मारे। डरा गे? एकर नाश करो बाबा के। बाबा। बाबा, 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 मैं जान नहीं दूंगा। मैं काहीं नहीं करे हाँ, मैं काहीं नहीं। नहीं, हमला देख के काबर भागे हो? ए पिस्तौल कैसे नकली लागत हे? ए, नकली मत जा, भावना मत भाग। चल, चल, चल। चल, ओती चल। ओती चल। चल। रोटी खाल लगी, तैसे लगत हे। पार्टी, पार्टी कहात रहे। महो हे, हाँ, पुलिस में पहले। दादा। चल ना बाबा, एकदम नीचे डरपोकना हे। चल, चल। बाबा, बाबा। कहा? चल। हमर गुरुवंती ना, पार्टी, बकरा, मुर्गा। चल। अब खाबे जेल के रोटी ला। बे, पार्टी मांगत रहे। तोर दिमाग खो जाथे का? का होगे? एक तो बंदूक काबर देखाथस? भागत रहिस हे, निपोर फूका झरवा ला। अरे, डर्रावा मत। हमन ह ना, समस्या लेके आए हन तुम्हर पास। जय होवा बेटा होवा। जय हो, गुरुवंती दाई। बाबा के चरण कमलों में प्रणाम स्वीकार हो। बेटा खुश रही, खुश रही। उठ जा। बाबा, मोर बर बिहाव नी होवत हे, ना एको दू झन डौकी दिखत हे। साले डोकरी मन ह घलोक मोर डहर नहीं देखे बाबा। सब हो जी बेटा, टेंशन मत ले, ते गुठलू के हाँ। आसन मा हस। हाँ, गुठलू का हे। अबे, इही हरे गुठलू बाबा। गुठलू बाबा? हाँ। जय हिंद। अबे, प्रणाम। प्रणाम। हाँ, ऐसे कैसे जय हिंद? हाँ, जय हिंद, जय हिंद। ए साले थोकन दिमाग सरक गे हे एकर। हाँ, समझ गया, देखते साठ समझ गया मैं। आप तो अंतर्यामी हो। गुठलू बाबा, कहाँ तो लागा है? पैसा खे का? अरे बाबा! बैठ बाबू। हाँ, बैठन। हाँ, बैठ, बैठ, हाँ। बैठ, बैठ। बैठ। दे, कैसे जबरन डरात रहे पगली। अब तो हमर गुरुवंतीन दाई। कुकरी चुरही। बकरा, बधिया सब मांगबो। अउ दारू मैं अकेला अपन बर मांगहूँ, तोला जेन मांगना रही तेन मोला बता देबे। मैं अब देखबे कैसे लूटहूँ एमन ला। हाँ। लेकिन ए, सुन ना। सुन ना। कैसे टूरी ला मैं माँ का, कैसे गुरुवंतीन बन के कैसे? ए! तुम टूरी का था? दाई बेटी, हमें कुछ नहीं का समझते अपन आप ला? पुलिस वाले। पुलिस वाले। बे साले, तू मुंह बंद रखबे कि हम तोला? हम तो हमेशा बंद है बे। साले पटर पटर कर, चुपचाप बैठ बे मेरे। तोर चक्कर में साले मोर डौकी नहीं मिलिस ना, तोरे डौकी लाहूं साले। अबे, माँ कसम, ऐसा मत बोले कर। हाँ, तो चुपचाप। एक कोनो काल में एक झन गोरिया डौकी मिले बोलते, कोनो बचलता बे। देख ना बे, चुपचाप ले अपन मुंह ला। तो समस्या हल करे बर तो लाए बे। समस्या हल करे बर आए ना, समस्या खड़ा करे बर आए। ले बात करते ही है। हाँ, चुपचाप बैठते हैं। चला बेटा, चुपचाप। क्षमा, क्षमा। ए, साले जोजवा टाइप के थोड़ा सा। ए, पानी उनी लावा। होशियार नहीं बस। खाए पिए बर का है? नाश्ता निकाल के आता है। चप्पल और जूता निकाल। मोर आसन म तैं चप्पल पहन के, जूता पहन के। ना साले। चट हाफ माइंड हे का? पूरा साले, अब कैसे करबे का? सुन ना, ये भले हाफ माइंड हे। हाँ। एकर डौकी भारी जोरदार हे। भाग। कैसे मूर्ख हे भाई? का हो? नीचे में जाके बैठ। तैं हे ऊपर में बैठा, मैं नीचे में। हम पुलिस वाले हैं, अंदर कर दूंगा। दिमाग खराब करती है। अंदर कर दूंगा। नीचे में जाके बैठ। मोर में कतना शक्ति चलता जानथस का? चुपचाप साले नीचे बैठ। शक्ति उक्ति ही की थे दादा, कुकुर के लिए मत बना। सुन। ये केकरा काय हो? अरे। अबे कर। का? चुपचाप बैठ के जान तोला। तो केकरा कहाँ लागे? साले जेन बात ला बोल रहा है ना, ओला पहले बोल। दुनिया भर की बात कर। ये गुरुवंती काय, देवमाली काय? अबे, माता, माता। ए, भस्म कर दो का करिया टीका ला? हाँ, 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 मत कर, मत कर, मत। काकर पीछा ला? अबे, तोला कहाथे। मैं टीका देखथंव बे, पिस्टल में गोली मार दूं फिर। फिर साले। मैं, अरे, रुक, रुक, रुक। चल, बोल तो, जेन बात रहा, चल बोल। मैं ये कहाथंव दाई, मोर रोजी रोटी के सवाल हे। आय? रोजी? नहीं, मतलब कि मोर अपमान मत कर ते बोलथंव। मैं अब अपमान नहीं करथंव, मैं ये कहाथंव, ए टूरा के लइका नहीं हो, तेकर हो आज। अरे, साले लइका बाद में, पहले बर बिहाव तो करा ले। अरे हाँ। देख गुरुवाइन दाई, मैं साफ साफ बतावत हंव, ए साले के दिमाग घूम गे हे। मोर बर ना डौकी नहीं मिलत हे। 4 साल हो गे खोजत खोजत। जेती जात हंव, तेती साले पैसा बस खर्चा होत हे। अउ दू चार दिन, हैं? मोर सब समझ आ गे। समझ आ गे? हाँ, बैठ। बैठे जगह। ये सारा का कुकुर बिल्ली करता है भाई? अरे। अबे, चुप रहे करना। अबे, एक राखी गुरु खोपड़ी हे, हाँ। अरे, गुरु खोपड़ी। एकर खोपड़ी निकाल दो, काम हे, हाँ। हाँ, वो खोपड़ी निकाल, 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 निकाल ना। तेला ना ठीक से रख। ए, साले पगला छे। एकर दिमाग घूमे ना, मैं एला घुमा दूं। मत घुमा दाई, मत घुमा। कहाँ था वो? दिल्ली, बॉम्बे, अपना। कैसे पागल आदमी भाई। एमा मुसवा सब ए, पुतरी नो हे। शेर के रख देला। अरे, मैं हलकान। ते चुपचाप बैठ, चुपचाप, एक बार चुपचाप। तू जा। बम्बई है। चुपचाप बैठ। ले, ले, उखरू बैठ जा, अब ते है ना, ज्यादा बात तो नहीं करना है। नहीं कर रहा। जेन भी बात करना है, मोला करना है। हाँ। तो चुप रहिबे। तो देख के बता, मोर हाथ के रेखा ल देख के बता कि मोर डौकी मिलही कि नहीं मिलही। हाँ, देख। गुरुवंतीन दाई बस चेक करथे, काम मैं करथंव। ऐसे का? मतलब वो तोला रखे हे? मैं चेला हंव गा का? अच्छा, हाँ, हाँ। मैं रखे हंव एला। हाँ, हाँ। मोर गुरुवंती। ते चुपचाप रही, मोर हाथ के रेखा ल देखन दे। रुक जा। कति गे गा? खोजा दिही मोर होही एक जगह में। चुप रही तो। तोर नास ला कर रोगा। जय महादेव। शिव शंभू। भोलेनाथ। भोलेनाथ। हट। गुरुवाइन। ये दाई। जय गुरु। वहाँ पर। जय। दिखा थे? रुक ना। सीसीटीवी कैमरा लगे का कर नास ला करो, सब लोग दुनिया बेवकूफ बना। सीसीटीवी लगे पूरा, शक्ति में देखथंव पूरा मैं सृष्टि के रचना। काकर खजाना? पूरा रचना देखथंव बाबू, एकर पूरा भविष्य ल बता दूं, भूत बता दूं, वर्तमान बता दूं। दादा। मैं गुठलू बैगा, इसने नामी, नामी बैगा हंव मैं। दादा। आसपास के एरिया सब जानथे मोला। हाँ। गुठलू बैगा। हाँ। पैसा थे का? नहीं, बेशक नहीं, बेशक नहीं। गुठलू जरूर। हाँ, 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 हाँ। दिखा दे, क्या? अरे यार। कैसे हुआ? उठा ना। ए मूर्ख, अपन ध्यान में विलीन हे। विलीन? काकर कुल? ध्यान करत ध्यान, मंत्र पढ़त हे, सृष्टि ल रचत हे, देखत हे, काकर लोक करना हे, काकर शादी करना हे। एकर करना हे। हाँ, त वो देखत ना अपन शक्ति मा, मोला बतात जाही ऐसे ध्यान में। हाँ, एती देख। ये तू घाव सरासर झूठ बोलथे। अरे वो उठे ना वो, ये फूका झरवा करे ना, वो सुतना सुता ते कर रहा, मोर दिमाग खराब करत हे। उठे ना वो, मार लिपस्टिक ला लगा ले, मैं का तुम भाई एक बार नहीं करना, असला कर, मैं पुलिस वाला। सुन ना यार, चुपचाप रहा ना भाई, मोर तो देखन दे यार। मोर देखन देबे गा, मैं बैगा हंव कि तैं बैगा हस गा? ते। हाँ ता, शांत रही। तोरो ल बताहूँ बाबू, तोरो ल बताहूँ। माथा ह फुटिस ना, हाफ माइंड हो गे हे। देखे? जानत हंव मैं, हाँ। दादा, एकदम। बाबू! शांत रह। अच्छा, डरत बूढ़ो बाबू। अरे, अब चुप, चुप, चुप। हो जाबे ठीक। अमक गुठलू बाबू। अमक नहीं। नाम हे गुठलू मोर, नाम गुठलू। ये तो गुठलू नाम। गुठलू बाबा। कौन रखिस बाबा? गुरुवंती। ये बड़ा गुठलू दाई, दाई वो। चल, यार, वो ठीक कर दे बाबा। मैं कहीं को भुला जाता हूँ। ले गा ते, हाँ, ऐसे रख। हाँ। तू ही ठीक कर दे। नहीं, ये लो, पहली कर। अबे, मोला देखन दे, साले, चुपचाप देखन दे। चल, देख क्या जल्दी से। ए, हाँ, देख ना, ए, मुसवा। ए, साले आतंकवादी, कति पिस्टल है रे। ए! दादा, ये कर देगा। मोर देश में लूटे वाला है। इलाज है। अरे, छोड़ दिया। ये क्या होत है? माइंड ह घूम जाथे। जब तक साटा नहीं परे चेथी रहला ना, तब तक ठीक नहीं हे, बीच बीच में हो जाथे। मारते रहे कर चेथी ले। ए साले बर्बाद कर दी। ते का करत हस, चल? फिर का कहूँ? चल जल्दी देख तो। देखत हँव, एकर शादी करना हे। हाफ माइंड हो गे, ठीक करना हे। हाफ माइंड। चल देख के बता जल्दी से। खाना पीना कम से कम 3 महीना तक दुनों को दिही दे। पुलिस वाला रिहिस पहिली, एकर रहे आत होही वेतन। दादा। फुल पैसा हे। ले बेटा, हाँ। जमा ले। मजा आ गई अभी। दे बाबू, तोर हाथ ला देखा। तोर हाथ के म तो रेखा दिखबे नहीं करत हे। अरे, कहना क्या चाहते हो? ये कैसे हो गया? कैसे देखा तोर भविष्य ला? रेखा बने दिखा दे से। हाँ, तोर गोड़ के रेखा ल दिखा, तोर गोड़ के रेखा बताहूँ मैं। हाँ, अब पकड़े, सीसीटीवी जैसे जात हूँ बाबू मैं तोर। हाँ। भविष्य में जात हूँ। हाँ। वर्तमान में जाहूँ, भूतों में जाहूँ। हाँ। त हाँ, ये दे पहुँचत हूँ, ठीक है? गुदगुदा, गुदगुदा लागथे। अरे यार, छोड़ ना, बोल कार ना, बोल कार गुदू गुदू करथस यार। छोड़ ना वाला। गुदू गुदू नहीं करत हूँ यार, तैं शांत तो रही। ए, पागल है, पागल है, मुंह पागल कर दी का। ते गुदू गुदू करत हे, दोनों हाथ में हुआ था। चल। तोर ना हाँ। 10 झन लइका होही बाबू। अरे! 10 झन लइका। मैं तोर गोड़ ला देख रहा हूँ। दिखा बैठे काका? एला ना। अभी डौकी आए नहीं, 10 झन लइका होही कथे। अरे दादा, पहले डौकी तो आन दे। मैं का केहेंव तोला? हाँ। वर्तमान, भूत, भविष्य सब बताथों केहेंव ना। तो पहली वर्तमान ला बता ना दादा, भविष्य बाद में बता। का साग खा रहे तेला बता पहली। वैसे मैं तोर घर में साग रांधे जात हूँ। साग ला बता। ये आगू कुछ जानत हो कि तब पूछ परेन भाई। बता तो। दुनिया के बारे में जानत हूँ, आदमी के बारे में जानहूँ, साग पान ला रांधे जात हूँ, दिन में साग ला जानहूँ जी। एक बात बताओ, दुनिया भर के बात ला मत कर गुठलू महाराज। तो ये बात बता, का करना है, कैसे करना है, का लाना है, का देना है, का पीना है, का करना है? तेला बता। अउ तोर हाँ। शादी होही। हाँ, हाँ। लेकिन तोर आसपास के पूरा भौजी मन तोर कसरहा करे हे। हाँ। हाँ। चल बे, ऐसे नहीं हो सके। सबो भौजी मन तो मोला बड़ मया करथे। हैं? नहीं मतलब, भौजी मन मया करथे, का करंजस करे कथे यार। अबे का, तोर पड़ोसी भौजी तो मोरे डौकी हवे बे। साले उनका मया वया करथे कि नहीं? हाँ तो। साले तो नियत खोटा है। उसने नहीं, मतलब मया, मतलब वो वाला मया नहीं। अब कैसे मया होथे ते? अलग मया। ऐसे हाथ मिलाए वाला मया। ऐसे? ऐसे, हाँ, हाँ। तब तो नहीं है, वो गलत बोला सकते हैं। महा भूत भविष्य वर्तमान बताने वाले गुठलू बाबा कहात लागे? हाँ? कोई शक है का? नहीं, नहीं, कोई शक नहीं है। शक नहीं है तो कैसे शक करत है? तो का का लागे गुरुदेव? का करे लागे? जल्दी बता। ओकर बर हाँ। एक ठो बकरा, एक ठो बधिया, हाँ। एक ठो कुकरी करिया के, काबर की तोला करिया भौजी करे कसरहा। ए, हम तो की करिया है, बात के। वाह, कल वो डौकी करिया है। बताओ, ओकर नाम बस बता दे, अभी ओकर सतौरी धर के आवत हमें। ओकर दे, का मौसी फलाने का के। बैठ, मैं नाम ला त नहीं बता बाबू। हाँ। लेकिन ना, तो ओकर से ना एक दिन झगड़ा हो रहे छे एकदम। दबाक झगड़ा हो रहे छे। काती बतरिया रे? करिया करिया है, पड़ोसी छे, ज्यादा दूर के नो है। हम बात के दादा, हम टोकी गोरिया एकदम जाने? हाँ, याद करबे बाबू, होता है ऐसे साथ हो। हैं? मोर गुरुदेव के भाई की मुड़ी कान ला फोड़ दे। हैं? वही डौकी हरे जैसे लगथे। वही ना? हाँ। महू लगथे, महू ले दू तीन दिन लाइन मारिस हे, लेकिन कुछ हाँ, हाँ, मत परबे। हैं? करंजा से की बताथे दे। अब सुन गा। हाँ। तो शादी करना है ना? हाँ। त बता ना, बकरा, हाँ। बधिया, हाँ। करिया कुकरी, हाँ। लाल के कुकरा, अरे दादा रे। 3.5 क्वार्टर दारू। 3.5 क्वार्टर दारू। दारू। 3.5 क्वार्टर कतेक लगिस हे? एक क्वार्टर सुने, दू क्वार्टर सुने। सुन ना। हैं? अउ दू ठो नरियर, हाँ। अउ अगरबत्ती, हाँ। अउ ए गोटलू, सुन ना। एक ठी साड़ी ओ मंगा ले। साड़ी ठीक है। अउ सुन ना। बता। 5000 में हमर 3 महीना खर्चा निकल जाही। थोकन अउ बढ़ा ले। का? मोर मेकअप के लागथे ना थोकन। अरे, त हमर पार्टी करे बर बकरा, बधिया, कुकरी, कुकरा, 3.5 क्वार्टर दारू मांग के कतेक ल दिही गा? अपने बस खोजे हस। त तोर बर साड़ी मांगत हँव ना, अउ 5,500 के देथँव। 3 महीना निपट जाही हमर खर्चा पानी, ठीक हे? मजा आ गे गऊ। ये तो गुरु, ये तो गुरु देखो। ये तो साले भाप माइन लगथे मोला थोड़ा से। हवय, मोर ले जादा हे, तइसे लगथे। सुन ना, हाँ। मैं तोला जादा हे कहाथँव, साले ये जादा हे। ए, हमर बर कहाथे धन अपन बर कहाथे? ये साला गुठलू, हमन ला गुठलू धरावत हे, एकर गुरु बाबा जाए। सुन ना। दिमाग खराब हो जाथे। अरे जइसे भी कहाथे, चल ला देथन भाई। हैं? बर बिहाव करना जरूरी हे। पैसा लागी बे। अरे हमर बाबा रांध रांध के कभी चिबरी बनाथे, कभी धुंगेन बनाथे। अरे खा खा मुंह पंचूठा हो गया। समझ नहीं आ साले हे। चल भाई, जइसे भी कही ना, ला पैसा हवय, जा। सुन ना, सुन ना। पैसा वैसा साले मोर जेब में 10 रुपया नहीं हे। हाँ। वो खार डहर जाबो ना, हाँ। एक ठो बोकरा चोरा के ला लेबो। ठीक हे। हाँ, पुलिस पकड़ ली था। हाँ, देख, पुलिस वाला। अरे, पुलिस बन के जाबो। आना, एक ठो बोकरा चुपचाप धरबो अउ निकलबो। चल जल्दी जाथन। चल पूछे थन। अब मसाला वसाला थोड़े लागे, वो मतलब अरे सब ले आबो भैया, जल्दी चल। तो ठीक हे, हो गे। हो गे, अउ मैं बतात हँव। सुन ना। अउ तैं ना, अइसे साइड हो, नहीं तेकरे जइसे बना दूँ तोला। बैठा तहन वो तैं मोर पावर के अंदाजा नहीं लगा सकत। ये खजवावत हे, ते बैठा रहे, ते दिन खसू खजरी हो गे। ते तीन जगह बैठा रहे। भभूत ले लपेट ना। तू काला भभूत, पूरा थूके थूक हो गे। नहीं बता, जल्दी, जल्दी, हम चल, जाते साले। हाँ। सुन, मैं बतात हँव। हाँ। 1 किलो तेल। का तेल? एबिस गोल्ड। दादा। हाँ? 1 किलो लहसुन। लहसुन? बड़े खोती वाला। लहसुन नहीं थी। अउ 2 किलो, हाँ, प्याज। अरे दादा रे। अउ चार ठो पाउच। का पाउच? लहसुन अदरक के पेस्ट। दू ठो। हाँ। अउ रेस्ट मसाला, पाँच वाला। हाँ। सुन ना, का हे? 5 रुपया जीरा। हाँ। ए, नड्डा महाराज, ए, रुक जा। ते राशन मंगाथस कि बैगई भुनी बर मंगाथस? त ओकरो लगथे ना। हाँ। बलि दे के बाद, हाँ, सोझे थोरे खा ली यार। हाँ, हाँ। हैं? गुरवंतीन खाही, हाँ। चेला चपाटी खाही, हाँ, भगवान ला चढ़ाबो। हाँ। हैं? तुहू मन खाहा गा। हाँ, हाँ। त ओ सब सामान ला पहिली जाला। हाँ। अउ ए दे जड़ी ल धर। हाँ। जाने, हाँ। तोर सब काम बनत जाही। या, पिए के नोहे गा जड़ी ये हा। अच्छा। अइसे माला म अइसे बांध के धर लेबे। ले, ठीक हे। जावा जल्दी। चल तो जल्दी। आशीर्वाद हे बेटा गुठलू बाबा तुम्हर ऊपर। जय बाबा गुठलू। खुश रहो, खुश रहो। ए, चाबी चेत जाबे। हाँ, माँ कसम। ठाड़ मझनी मझनी ला दे भाई, लेकिन कोन मेर दिखा छेरी बोकरा इधर कहाँ? मैं लाए हँव कि तैं लाए हस? अरे लाए मैं हँव, लेकिन बताए ते हा जे डहर मिलथे कि के? अरे इही डहर घूमथे चरवाहा। ए डहर मोला साला टेटका मेचका नहीं दिखा रे, ते छेरी बोकरा दे। चल थोकन आगे चल। ए दादा, तो डौकी खोजे के चक्कर में मर जाहूँ रे। बे, हैं? वो देख, अबे छेरी, छेरी, छेरी। हाँ, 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 दिख गया, दिख गया, दिख गया। हाँ? ये छेरकी टुरी, वो देख, वो देख। सुन ना। हाँ। सेरकिन टुरी ना, हाँ। बाद में बिल्होरबे। हाँ। अब मैं ना बोकरा ल धर के भागहूँ। छेरी ला? हाँ। चल, ठीक हे। ठीक हे। मैं एक्सपर्ट हवे। ठीक हे। अबे, अब गलती से देह मत लगे। हाँ। ये लगी तो मतलब, हाँ, हाँ। गायब हो जाऊँ। नहीं तो एक काम करबो, बाद में फंसे वाला रोल हो जाही। हाँ। टप ले उठाबो, वो तो डहर बैठे हे, वो तो मुँह करके। हमन उठाबो, भागबो सीधा। धरबो छेरी ला सीधा ले। सीधा भागबो, चल, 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 चल। चल, ठीक हे। चल बे। दीदी, हाँ? उड़ा रख ये छेरकी ना। घूम के जात हँव, ठीक हे? हाँ, हाँ। अबे भुलाबे झन हो। नहीं तो भुलाते हैं। आतंकवादी! होही रे बवंडर तोर गाँव में, भले होही रे बवंडर तोर गाँव में। दादा।